अमर हो जियो जियो सा। कृष्ण भगवान की। हाँ सर। सती पांडव के राजा युधिष्ठिर सतभागी। क्या है सतभागी राजा युधिष्ठिर? कर ले लो। थे बोल बोल के। क्या है सतभागी राजा युधिष्ठिर? एक पग ताण जोड़िया, दो कर। कर नाम हाथ। एक पग माथे खड़ो ऊपर दोनों हाथ जोड़ परा। भगवान सतभाग को, हे प्रभु, मैं जो बात बीती है, जेड़ी मैं कमाई करी थी, मैं प्रकट कर बताऊं। मो बीती सो मोई बताऊं, मैं धरती माता ने सलाम करूं। हे सतभाग राजा युधिष्ठिर, एक पग ताण जोड़िया, दो ही करे। जसो जस मारी जलम जमारो, वर्तन देसी वस्तु विचार। घणा पावटी घड़ता घणा ही, मोती निपजे सीपां रे। के उजाळ पर स्वाति नक्षत्र में जो बूंद बरसे, बा केले मुख पड़े तो कपूर पैदा हो जावे। और बाई बूंद जे सर्प रे मुख पड़ जावे तो विष पैदा हो जावे। आ प्रेमी, बाई बूंद के सीपी रे मुख में पड़ जावे तो 1.25 लाख रो मोती बन जावे। बर्तन जैसे बुआ। तो महाराज कहे, जसो जसो तुम्हारे जन्म जमारो, बर्तन जैसी वस्तु विचारो। घणा पावटी घड़ता घणा ही, मोती निपजे सीपां रे। काई जाणू मारो जन्म कां को है, कौन सी पदवी उगड़ी हो आंको। आंको। माँ सती रे मैं ओदर में आयो। कुंता हेर की माता रे ओदर में मारो जन्म होयो। माँ सती रे मैं ओदर में आयो, मैं राज दियो तो बारे आयो। 12 साल माता कुंता गर्भवास में रियो। राज दियो तो बारे आयो, पलट्या ने मारा वाचा फाड़ो, रिद्ध सिद्ध ले मारा मंजिया फाड़ो। चर्चा शील सो उड़े चावल, सगळे राज विराजे रावल। चंगी ढोल बावनो चंद्र, वसवाली मुख मंडियो मंजन। गढ़ जनापरो राज परोठियो, माँ भजन मुख बोलियो मीठो। अब रमियो जुओ जीत्यो नहीं हारियो। साहूकार ने ठगियो कोनी, चोर ने आंख्या देखी छोड़ियो। सा ने ठगियो मैं, चोर ने मारियो। आ राज कली में रचियो राजा, वो भोगो मित्रा बाजता बाजा। आ राज तेतरो में रोष नहीं राखियो, मारे पांच भाइयां में बेटा बक वचन नहीं। राज रो कदी मैं रोष कोनी करियो, हूँ एक राजा हूँ। बिरो मैं गर्व को करियो कदी। राज तेतरो में रोष नहीं राखियो, ए मारे भायां में बैठ अबक वचन नहीं भाग्यो। आ इनसे सो मारा आम कोंपल जियो। कोंपलिया आम करणी री क्रिया तो हर प्रताप हो गया पांडु हरिया। हरिया सा। जैसे सुको दरखत हरियो है नी, जी पांडु एक दिन तो हरिया डेराट करने गया। सतरा भाई सतगुरु भागे, जुग जुग पांडवां साने राखे। आ तीजे पोरे तिलोकी तारे, तो भुंजड़ो आंबो हो गयो पांडवां री। द्वारे सा। बोलो विष्णु भगवान की जय हो। आंबो के दो ताल और तो बधियो है। अबे रेतरा रावड़िया कलकाबरा साग लमला तवलाल दे बंद हो गयो नमूनो। आ टोकरी गादी कर दी यार। आ कोर को जी केरो विचार दे गयो रे, काम तो घणो हुए। पाछो घोड़ो दे गयो दुर्योधन, गयो दुर्योधन। अब काल तो के आमो बळ जाए, दो ताल आमे और बता दियो है। आ रेतरा रावड़िया में लंबा लंबा तावड़ा में नमूनो बन रियो है। आ टोकरी की गादी कर दी है, तो ब्याह ही हिसाब से के लागू नहीं। गिरो भाई, तो थोड़ो के ठीक हो, माता कने रहूं तो लो। अब नंबर गिरो आए तो है। पियो हड़ाड़ी है। पियो ही हड़ाड़ी है, वो बोला था कि जीव मारने वालो है। और एक बोला था कि लोगों ने पूरा टीपड़ो बता तो पहले नंबर बिरो आयो। सहदेव। हाँ, झूठा टीपड़ा बताओ तो कह दो, दरका वो माता पिता में लिखी जे। एड़ी झूठी बात करो तो सहदेव नंबर आए, वो सत वार्ता में नाम बोल जाए। तो पाछो जा। काई गुरु जी करूं पाछो आवे, काई माता सहदेव के लिए सहदेव नंबर आ गयो। काई सहदेव तो सत भागे, नाव टीले पर बैठे हैं, भगवान ने अरदास करे, हे प्रभु, भाई युधिष्ठिर जी माता कुंता री लज्जा राखी, भाई लज्जा मारी राखी, मारी एड़ी इच्छा है, हमें एक ऊपर जावे, एक पांगड़े फाड़ दूं। काई एड़ो भाव हुयो है, काई तरह सहदेव मुनि दस सत भागे। 15 दिन पक पक रियो पोंती, 15 दिन पक पक रियो पोंती। के तारे जकी हकीकत होती, के तारे जकी हकीकत होती। ओए। सास बास सुध बुध में सुरता, सास बास में पुरता, पलक पलक मारा भाई के पुरता, पलक पलक में भाई के पुरता, पलक पलक में पल में बेटा, पलक पलक में, हाँ, पल में बेटा, हाँ, सरग में होती सपतरा बेटा, हाँ, चांद सूरज कई देता वो देखा, ईश्वर आगे ले वो आजा, हाँ, दूसरा लाडू, हाँ, फेरी का बांधा, दूसरा लाडू, हाँ, फेरी का वो बांधा। ओ लाख मेल में ओ हुई दगाई, लाख मेल में हुई रे दगाई। आ उलट पड़्यो ए भाई, दृष्टि नहीं आई। उलट पड़्यो ए भाई, दृष्टि नहीं आई। आ मर्यादा तारा वो मुआ। सटे बड़े शिवनाथ उबारा। सत सोवरा। हमें पात पात हमें अंगड़ी पिसारी। पात पात हमें अंगड़ी पिसारी। चारों खूंटा में बंधा होया इते प्यारी। ओ तीजे पोरे, ओ तिलोकी तारे, तीजे रे पोरे। तिलोकी उतारे। ओ भुंजड़ो अम्बो। ओ पांडवा रे द्वारे। ए भुंजड़ो अम्बो। पांडवा रे द्वारे। भला के हो। भला नामराज भला करा दो थे, जुगो जुग जियो सा। बस। बा नामराज रो बेटी अपनी राम सभा रो, सुणे सांभळे सतियां रो। कृष्ण भगवान की। अब के सहदेव सत भाखे, के यूं सत भाखे सहदेव जोशी, पार परम गुरु प्रतिज्ञा पंजोशी। और रात दिवस कर रहता रहणी, कहता नहीं अबे माने। कहणी। सहदेव ने वो पूछ्या, मैं क्यों तो कोई। ए बाप जी, बिना पूछे अगली बातें बताणी। कहता नहीं अबे माने कहणी, माने पूरा पूरा पड़े या पाटी। गुरु मिल्या ने अधूरा कोनी मिल्या, पूरा मिल्या। पण पूरा पूरा पढ़ाया पाटी, खट दर्शन खबर नहीं खाटी। खाटी। के 52 अक्षर महीना है 12। 12। अगम नगम सूझता सारे। आ 15 दिन पक पक री पोती, हूँ कहतो जकी हकीकत ही होती। 15 दिन पखवाड़ा में हूँ बात कह दे तो आ यूं उल्ट पट बात यूं ही। 15 दिन पक पक री पोती, कहतो जकी हकीकत होती। सास बास सुध बुध में सुरता, हमारा पलक पलक में वाई फुरता। आ पलक पलक में पल में पेगा, दरगाह मोती मार दफ्तर में देखा। देखा। दरगाह में आ बात होती कि 8 दिन आ बात आगे वेला, लेकिन मार दफ्तर में ऑटोमेटिक लिखी जाती। दरगाह होती दफ्तर देखा, दान सोच में कहता देखा, सास कुल में सुन में पे गया। ईश्वर हाथ निकले आडिया, विशा लड़ूड़ा बेरिया बंधिया। आ बात में जरूर ध्यान हो कि अगला का कौन महल है, हजार मंदिर दारू बिछोड़ो है, घणो धोखो है। पण मैं कैसे क्यों बोलूं? क्यों मन ने पूछे पहले कहूं तो। अरे सर। घणी मौत हुई थी। पर तो भी मैं यार भगवान बड़ ले जा रहा। पिसा लाडू फेरिया बन्या, लाख महल में हुई दगाई। उल्ट पड़े में दृष्टि नहीं आई। मारिया मगजा रा मुआ दते पड़े मन शिवनाथ उबा रिया। उबा रिया सा। आ एन से मारा पात जो पात पात में पकड़ी बिसारी। आ पात पात में पकड़ी बिसारी, तो चारों खुंडा में पाणू हुया अधिकारी। पहला दामेर के एक उंगल दवाई और सहदेव मुनि सत भागता पण हमें फंडियो है। टाला फंड गया। आ रेत रा रवण लंबा लंबा चावल रो नमूनो बण गयो है। आ टोकरी अब 2-4-5 घंटा में ब्याव री तैयारी कर ली। और कोई के आप माता ने के माता, वो तो अपनो टकलो देख लियो। अब भाई ने युधिष्ठिर ने, दुर्योधन ने कियो, दुर्योधन, आ तो के वो बळ जाए आमो। आ वो आमो तो आगो आगो रियो है, डाला माथे गयो परो आमो। आ रेत रा रावळिया वाला चावल तो बण रिया है। आ टोकरी घंटे 2 घंटे में ब्या जाए। बाबा, हम तो गांजे। कि रे भाई, तू ऐसो काम कर, अब मूर्ख रो नंबर आए। हाँ, नहीं, किरो पापी रो नंबर आए, किरो अर्जुन रो। अगला 15 जीव मार दिया, बळके हूँ इतो झूठ बोलतो के एक बाण को शेष बाण निकले और एक बाण को धरती आसमान भेळा कर दूं। बिने तू गर्भ में जोश है। और वो सत भागता बना मन मसम बळ जाए। कायदा कायदा। बेवजी सत भागे। हाँ, अर्जुन सत भागे, अर्जुन ने माता के, अर्जुन तेरो नंबर आ गयो, सत भाग। बैठे अर्जुन तो आपरो कांई नार सब्जी पर बैठे, भगवान को प्रार्थना करे, हे प्रभु, भाई सहदेव री, भाई युधिष्ठिर री, माता कुंता री लजा राखी, इसी प्रकार मोरी लजा राखजो। राखे सा। कांई अर्जुन सत भागे, कांई केवे? क्या जानी जाए। ए यूं सत भागे राजा अर्जुन। यूं सत भागे ओ राजा वो अर्जुन। ए किणरो पूत कुंता रो अर्जुन रे। ए बैठी अपनी राम सभा रो। कृष्ण भगवान की जय हो। तो महाराज जो है, राजा अर्जुन सतभागी। के यूं सतभागी राजा अर्जुन, ए पिंड रो पूत कुंता रो फरजंद, माता सो देव पिता सो देवी, ए म्हारा कर्तव्य बतावां म्हे भी। और मां मणियारी मासू हेती, पण लाज काज मर्यादा नहीं मेटी। बहन सो बहन, भाई सो भाई, कुंता सरीसी म्हारे माता माई। माई। छोटी तो मेरी बहन के तुली, बड़ी मेरी माता है। बहन सो बहन, भाई सो भाई, आ कुंता सरीसी माता माई। माई। चार भाइयां रो आज्ञाकारी, आ सींग बांधो जातो शिकारी। शिकारी। आ धनुष बाण ले वन में जातो, पण जिया जोग रा दर्शन पांतो। आ जल्दी बोल सबद रा संता, दिया उपजी म्हारे मन में हिरदा में। नाटे भागे ने बाण नहीं पायो, और खाली हाथां कदे ही नहीं आयो। जो जीव म्हारा नास गयो, बिण में पीछे बाण कदी नहीं चलायो। म्हारे हामी आयो, बिण में बाण चलायो, खाली हाथां कदी घरे आयो। मैं नाटे भागे ने बाण नहीं पायो, खाली हाथां कदे नहीं आयो। आ वर्ष दिन के एक एड़े में पग नहीं दियो पाप रे। आ इनसे तो म्हारा आम डाल गयो, डालिया आम डग गया डाला। आ डालिया आम डग गया डाला, आए बेटा सुआ बनी बनवाला। अर्जुन बा भगवान ने अरदास की, एक थोड़ो थोड़ो काई बधाणो है ने। अब बधाणो तो एक साथ ही बधा दे। भगवान के अति प्रेमी अर्जुन। भगवान ऐसी अरदास की, हे प्रभु मेरी एड़ी एड़ी इच्छा है। भगवान के भगत के भाव अनुसार प्रभु ने रूप के धारा, जैसी जो योग्यता पावे तैसा ही रूप प्रगटावे। अर्जुन रो भाव यो है, तो भगवान के आंबे ने बधायो, 50-50 पाउंड वाला फेंक दिया। अरे सा। बोलो विष्णु भगवान की जय हो। हम वो एक तो बधियो है। अरे पक्षी आया है बेटा, बदर धुने मीठी मीठी बाणियां बोले। अरे। डालिया आम डगरिया डाला, आए बेटा सुआ बनी बनवाला। बनवाला। 17 भाई सतगुरु वाके, जुग जुग पांडवां शरणे राखे। ते बोले त्रिलोकी तारे, तो बोलो हम बोलियो पांडवां री द्वारे से। अब कुरकुर जी केरू घोड़ो लेर पाछो दौड़ियो। अब राजा अर्जुन सतभाग्यो है, बे रेत रा रावड़िया के तो चावल बन गया, धाई उतरे थी जे जे। ए टोकड़ की बस घंटे आधे घंटे ब्यावण की तैयारी कर दी। जा परा दुर्योधन के रे, दुर्योधन को तो हगलो मालो, देखो अर्जुन द्वार लगा जाऊं, 50-50 पाउंड वाला बढ़िया है। के रे भाई, तू पाछो जातो रे, एक मूर्ख बळ बैठो आज। बाकी है के? अब वो घणा नहीं मारूंगा फटक फटक। बीए रो नंबर आयो है। काई कोर को करूं तो पाछो आवे। आ माता कुंता, भाई युधिष्ठिर, भाई सहदेव, भाई अर्जुन के रे, यहाँ थारो नंबर आ गयो। भीम जी कियो भाई नंबर में तो घणो आवी रहंदो। जीमण में। पण भीम जी भी टेम पूरो शरीर कांपण हो गयो। अरे सा। भीम जी ने कहीं हार उंडर पड़ो लागतो। हाँ, भीम जी ने कियो, अबे आंबो बधतो गयो। अरे अबे हमें केरिया लागे जरा। और अगर आपको केरिया नहीं लागी तो हमारी मोटी हार। ये पूरो शरीर कांपे बयान के बयान। करी राम जी सतभाग हो। काई दाड़ दिनो आपरो सतभाग है। काई राम जी की कृपा हुई, काई केरिया लगे। क्या जानी जैसा। ओ यूं सतभागे भीम जी। लागे है एक रत्ती। बस। बा नाम रात ने बैठी अपनी राम सभा ने, सुण सामने सतियां ने। महाराज कहे, कांई कहे सा? बेन जी सतभागे। कहे यूं सतभागे बेन जी मारू, मैं कदी न आयो उजीण आरू। बेन जी कियो, ए बापजी, मैं जे 3 दिन रो बासी भोजन जीम लियो नी, मने कदी उंदड़ी कोनी। गलत ही कोनी। यूं सतभागे बेन जी मारू, मैं कदी न आयो उजीण आरू। खार खूंपार खाया खारूणा। ए महाराज, कदी धाप खाणो खायो ही कोनी। आ जीमता जीमता दाड़ा बंद हो जाते, थक जाते नी, तो भोजन बंद कर देतो। और कदी धापियो नहीं। खार खूंपार मैं खाया खारूणा, कदे तो सूता मैं नींद सपाणा। नींद लेवतो तो 6 महीने उठतो कोनी, नी 6 महीने लेतो ही कोनी। खार खूंपार खाया खारूणा, कदे तो सूता नींद सपाणा। पाणी पीतो हूँ पशु पखाला। तिसती भागती मारी होती तलावा। तलावा सा। पाणी पीणो चालू कर दो, मैं पखाला पखाला तलाव तलाव खाली कर देतो। पण मारी तिस कदी मिटी कोनी। हूँ पीतो पीवो करतो, बंद कर दे, बंद कर दे। पाणी पीतो पशु पखाला, तिसती भागती मारी होती तलावा। तलावा सा। ढाई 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 देखूं, पलक पलक में पल नहीं चूकूं। बेन जी के मैं एक दिन प्रकार जवानी में आयो। बेन के कुश्ती कोड घणो। अरे सा। कुश्ती आणे को कोड ज्यादा हो। अब यो एक दिन प्रकार जवानी में आयो, महाराज आल दाई। अरे, अरे। ये देख, कुश्ती क्यों हो? भैयो, एड़ो कोई पहलवान हमें मिलियो कोनी, भैयो, कुश्ती आवण वालो। तो भैयो जी देखिए, अठे तो कोई मिनखां में तो कोई आवण वालो है कोनी। कदली वन में के हाथी रेवे। हालो बहुत भीड़ा। भैयो कदली वन में जावरो हाथी हूँ दिखियो। अरे सा। भैयो में 10 हाथी रो बल हो भगवान दियो। 10,000। हाँ। ये तो भगवान के हाथियां रो बल। आ भैयो जी के अपना हाथियां पकड़ पकड़ फेंकणा शुरू कर दिया। आकाश में। आकाश में चकरी चढ़ा दिया। अनु तो भैयो फेरे, फेंके होता राजा आदम बाण लोक पर नीचे उतारे। अरे सा। भैयो जी के बाबजी का काम मैं करी। ए सतभागे भैयो जी मारू, कदी न आयो मैं उजीण आरू। खार खूंपार खाया खारूणा, कदे न सूता नींद सपाणा। पाणी पीतो पशु पखाला, तिसती भागती होती तलावा। ढाई ढाई डग ढाई देखूं, पलक पलक में पल नहीं चूकूं। के कदली वन रा कुंजर के हाथी ने। कदली वन रा कुंजर किता, मैं दूरे जाय पालिया जीता। जीता। आ भीमसेन तो सब कोई भागे, आ चतुर नार मूर्ख मानता के। के महाराज मने चतुर सुजान केवे, ए के मने मूर्ख ही केवे, ए के मने तो भीमसेन ही केवे सा। ए मारा नाम। चतुर सुजान मूर्ख मानता के, इस मारा आम केरियो, केरिया आम गुलूंबी केरी। आ केरिया आम गुलूंबी केरी, ऊपरली पीढ़ी तले आई, लूंबी। लूंबी। ऊपरली पीढ़ी तो इतनी लूरी है, ठेठ धरती एकदम थोड़ी ऊंची रही। इतनी अरड़ी केरिया लागी। हमारो भार हो गयो। लुमारी लुमारी केरिया लागी है। अब केवे, अनु कुरको जी केरू। अरे सा। घोड़ो लेर गयो दुर्योधन के, दुर्योधन। बड़ा लूम उड़ा आम तो। दो काम होया है। इतनी आम री केरिया लागी है, रड़ी हम देख तो रही है, संदोरा लागी है। और रेत रा रवड़िया में चावल बन गया है। और टोकड़ की हो जाऊं तो सत ब्याज है। केरो तो पासो जा। अब नंबर केरो आई, कोई नुकड़ो लारे बैठो। नुकड़ो नंबर आयो, अन कुरको जी केरू घोड़ो लेर आवे, माता कुंता ने नुकड़ा ने आज्ञा दिया, सतभाग। तो नुकड़ो सही सतभागे, यूं सतभागे, नुकड़ो सही रे। आ कुल रे काज भयो मैं कायर। माता आई मिरगां री मादी, जिण कारण भयो अपराधी। चार पोर गायां रो चाकर, बिसास लिया तो आखर। पराग बटे डाला पूरा, इष्ट बुद्धि मन दिसे दूरा। 12 वर्ष मार वर्षों वादो, मैं बंध्योड़ो भादो कदे नहीं खादो। के केरवा तो धोकड़ लकड़ी रे मन वास्ते जाऊं तो टोकड़िया ले पर चरावणो। आ बट साहब धोकड़ लकड़ी रमता केरवा पांडु। पर धोकड़ लकड़ी रमता जरा जापर धोकड़ लकड़ी रमतो। कदी केरवा में डाली निकलती कोनी, यूं भातो तो ले जार बांधतो नी, वो हज्यू रहतो। 12 वर्ष भातो हज्यू रह, खावण कोनी। एक दिन भी एक दिन डोकरा मन जाओ तो साल बारी बारी। एक दिन जीमा ब्योंजी गया था, बा डोकरी फेंकी अलगी। केरो लगा फेंक परा। ब्योंजी के लो भाई, थे फेंको। हदा थे लाई क्यों घालो, आ थे एड़ो काम करो। थे फेंक दो, नोकर लकड़ी थे ऊपर चढ़ जाओ, वो ले आओ। अब आ फेंक का केरो हगळे ऊपर चढ़ गया, ब्योंजी। मैं ऊपर चढ़ गया, ब्योंजी आप भी बड़ल ना लयो। खोक घेर घेर घेर। एक कुत्ता बियरी। जण के 12 वर्ष मारे वर्ष में वादो में बंजोड़ो भातो कदे नी खादो। खादो सा। एड़ो नोकरो साई सतभाग्यो, यूं सतभाग्यो नोकरो साई रे। कुल रे काज भयो रे काए रे। माता ने हिरण्यकशिपु श्राप। राजा पिंड ने। अब सुणिए कथा। राजा पिंड ने के हिरण्यकशिपु श्राप दियो, क्यों दियो? लंबी चौड़ी कथा है कि कोई कर्मा ऋषि हो, कर्मा। बीर के एक गोभी लड़की ने परणीजियो। वो बेमाता हूँ लेख पूछ्या, बेमाता तो हूँ किण घर परणीजूं? हूँ ब्राह्मण हूँ। बेमाता के तू धोबी रे घर परणीजी। बी धोबी लड़की ने कर्मा ऋषि मना करना मार फेंक पाणी में आ गयो। बाई सुरपुरी ना ब्राह्मण लादी, बा पाल पोस बड़ी करी, बीर घर जा पाछो बोबट परणीजी। परे विचार करी, बेमाता आपन कियो, देखो, के तो धोबी लड़की ने परणीजी, हूँ आज बामण लड़की ने परणीजी। सुलभोजी ना ब्राह्मण लड़की है। बा बेमाता मिल गया नी तो हम पूछां दो बात। जिते अंदाजी रात बेमाता आ गया। पलके उन्नीस या बारे के डोकरी ऊभी रे। जार पूछी माता कोण है तू? जो बेमाता हूँ। ऐ ते हो कितनी खोट बोलण वाली। किंकर खोट बोली, ते मन के तू धोबी लड़की ने परणीजी, तो केरी परणीजियो? के हूँ बामण लड़की, सुलभोजी ना ब्राह्मण लड़की परणीजियो। ते जगत बताई ना, बी लड़की रे मैं काई वाल करे तन है। ठीक होई ठावो कर कीनो मार वाली जमना री खाल। नदी में बेल पहुंचियो, आ जाजी सीधी लिखियोड़ी ला। बी लड़की ने मैं वो पूछता पूछता एक बस्ती ना वही जगह गियो जापरो, बिजली ना धोबी लड़की, बिन जापरो वो कर्मा ऋषि मारबो, पाणी फेंक रह्यो। ये माता बी लड़की ने मारबो, पाणी फेंक पाछो आ ब्राह्मण लड़की परणीजियो। क्यों घर मार परणीजियो, की बात को था, किस्त भोग, पूछ मत पूछा, भल पिसताई। भल पिसताई। ये माता भल पिसता भी तू काई के इतनी कूड़ी बोले। बेमाता क्यों काई बात करे, मारा ले के एक सुई की नोक टिके नी, इतने खांडा नहीं कर सके कोई। बेमाता कहे, मारा लेख लिखंत साचा, सीता हुई सतवंती नार। मिंदर मेल पिलंग नहीं पायो भाई, उधड़ रही बनी मंजार। राजा रावण के साथ जाणो पड़ियो, बा लेख किरे लिखोड़ा, मारा लिखोड़ा। बेन कियो थारो डोल गया, लेख लिखोड़ा। माला ही लिखो, सीता रे लेख ते लिख दिया। कनमाल ने रीस आके कियो माता, थारा लेख दुनिया धातों मिटा, ठोकरों मिटाई दूं। कनमाल ऋषि ने गर्व गयो, बेन कियो ठोकर मार मिटाऊं थारा आखर। ओ बेमाता थारा आंकड़ा देऊं मिटाई। जोगी जी कियो थाऊं है उपाकरो हाथी खेल खेले उनार। हूँ तो थाऊं उपाकरो मती खेल खेलायो। जापरो बामण लड़की परणीजियो। जण बेमाता कियो, हाँ, इन्हें कहणो पड़े। जण बेमाता कियो, झूठी हूँ तो मारा हाथ काटिए। अगर झूठी हूँ तो मारा पास हाथ काट दे। झूठी हूँ तो मारा हाथ काटीजे, बट बट बाता दीजे काई। नेड़ो न्याय देख ले, नेड़ा पटली नीचे पेट हंबाल। ते चक्कू ठोकिया नी, बे घाव हंबाल। जण दार देखियो, चक्कू अब की कोई आके चक्कू ठोकिया। अरे लड़की आगे नहीं है कभी, दार आके देखे कि बाला खड़ी हूँ। अरे पटली ऊंची कर परी बे घाव दे गया, चक्कू हाथ देवड़ा। खबर करे अंदर ख्याल कर दे के देख जोख में हुयो उजास। आ परणे नार ऊपर कर हालियो, रूठियो रूठियो पग दी बनवास। अब गाँव से बंद कर गयो है जाबो। पर लगा, 24 हजार पर लगा बैठ गयो। अब लड़की के दे देख देख महाराज आवे लो, आवे पर पति देव कहीं हो। भाई पगा पगा जाती रहे। आखिरी में यो फूल भी इनकी बन गई। भी पति रे गोडे कर बैठे, अब प्रण निभावे, आ गोदन घास चले, आ ना गोडे चिकर बैठ जी। यो करता चिकर चिकर आला घाल दिया। काना रे मांयने। भी ऋषि ने मतलब तपस्या लगा दी। एक दिन आगे गया, आंधी में आ गयो, चिड़कली लारे की चिड़ियो आ गयो। चिड़ियो करनी चल रही है, हथीलो कर लो। चिड़कली कोई कुदरत लारे रहेगी। पाछी आवण जोगी नी। सुबह उगी सूरज सूर्या रस्ता खाती हाली चंचल नार। दे पळसो आबू बोली तो पाछी एक सा खावेली मार। बण कियो किण घर में बड़ा है, रात कटी मठ पधारो। म्हारे रहणो पड़ो। कियो कांई बात? रात कटी, हूँ आई गयो, तू रात कट री। जणे कियो पिया, हूँ एक आमली डाली माथे बैठ रात कटण करी, झूठो कलंक मन लगा। कियो भळे झूठो, निकळ अठूं बारे। सोगनां काढी 100, हजारों लाखों सोगनां काढी। जेड़े कियो सोगन खाओ 100। बण कियो हूँ एक आमली डाली माथे बैठी पिया, झूठो कलंक मन लगाए ना। माता पिता री सोगन है, कुटुंब परिवार री सोगन है, देवी री सोगन है। बण कियो सोगन खाओ 100, सोगन खा 1000। आमली कद री भली, कुंगचियो भरतार। तने हवकार लागे आमली नर कोन कुंगचो। तो बण घणे विचार के कलंक लगा दियो के कोन। बण कियो जाते में रास्ता दो आज। अब भाको करियो नी, कर्मा ऋषि पल खुला दी। कर्मा ऋषि देखियो, आपरे कानां में कांई लड़ाई चाले। हुणो तो कणे कांई करे। चिड़कली कियो पतिदेव, संसार में स्त्रियां कई पाप करे, वो पाप हूँ सहन करूँ, अगर झूठी हूँ तो। कांई पाप करे कि ऐंठिया हाथां करे रसोई, मांचे बैठ सुंघावे बाल। बिन पाप रो पाप निंदुआ, ऊभी नार हुलगावे बाल। बाल। एड़ी स्त्रियां संसार में बिना हाथ धोए रसोई करे, बिना दोष लागे। स्त्री धर्म में रसोई कर दे, मान दोष लागे। अरे सा। और साधु संत घोर नरकां में जावे। ऐंठिया हाथां करे रसोई, मांचे बैठ सुंघावे बाल। बाल। मांचे माथे बैठ बालक ने वो देवे, दोष बतायो। नीचे बैठ देणो चाहिए। और ऊभी माथो उलझावे तो घोर नरकों में जावे। आजकल तो मामलो बढ़ी है। ए पिया, संसार चिड़कली के, ए पिया, एक नहीं, पूरी संसार की स्त्रियां जकी माथो उलझावे, बालक ने बोबो देवे और बारो ऐंठिया हाथां रसोई करे, हगळियां रो पाप हूँ ओढूं। और हूँ भोगूं, झूठी हूँ तो। हाची हूँ तो म्हारा भाई भोगे। कियो तो रात रात में कड़ी बातां ही करे तो गुरु तो कोई तगड़ो मिली। सीढ़ी की निकळ अठूं बारे। जण भाई कियो मानी कोन, धक्का दिया, चार चार ठोकी भड़की परी। पाछी यही कियो, एक बात और हुण। संसार में मानुष जो पाप करे, भरे समुद्र कुल्लो राळे, पकड़ी धोई प्रकाशे पाव। बिन पापी रो पाप वो ठोकर मार उठाणे गाय। समुद्र का कुल्ला ठोके, एक बीमारी है, कोई शुक्राणु छोड़ दे मांयने, हजारों जीवां पर बीमारी लगा दी। समुद्र तालाब है, जिसमें कुल्लो नहीं ठोकणो चाहिए। और पकड़ के पाव भी धोणा नहीं चाहिए। और फिर मैंने तो आप गौ माता ठोकर लगावे तो घोर नरक में जावे। बां पापियां रो हूँ पाप ओढूं, तो भी मानी कोन, तो कल्ली बातां एक रही है। अरे। चिड़ी भली मानी कोन। जण भलो पाप ओढियो, कियो के उदकी धरती भोम पटासे, ओन बनी रा संतावे झाड़। उदकी धरती यानी आ जमी है महाराज री। ई जमीन कब्जो करे बोलो रे। गौचर भोम पड़े बीरो हर खेत में बोल कब्जो करवो करे। बीरो मान दोष होता है। उदकी धरती भोम पटासे, ओन बनी रा संतावे झाड़। कोई फल लागोड़ो है, तोड़ रो खा लो, पीटने में दोष बतायो। बिन पापी रो पाप लीजो, वो काटे पीपल बिनासे पाल। आ तो पीपल काटे, तीन जन्म गति को रहे जीव। पाल करे धर्म की पाल, पांच आदमी कोई मर्यादा बांधे, ए बा मर्यादा तोड़ देवे एक आदमी जार, कोने पांच करण वाला? बा एक खंडित धर्म री पाल कदी नहीं तोड़नी। तो बां पापियां रो पाप हूँ ओढूं, चलिए के कितनी बातां करूं मानूं। भले को माने नहीं। बड़ा पाप हो गयो। ए पिया, के रस्ते में तो दांतण मोड़े, चुण पीछे बतावे गाय। बिन पापी रो पाप ले ले दूं, कूड़ी साख भरे रो जाय। झूठी गवाही देवे, रस्ते में तो दांतण मोड़े और एड़ी जेड़ी बातां करे, जकर पाप हगळो हूँ ओढूं। बिन के तू हजारों बातां के हूँ मानूं। कर्णमाल ऋषि हुणे बैठ बैठ देखी, बोले, बाप रे, है तो हाची है। आखिरी में बिन चिड़कली पतिदेव ने कह्यो, ए पिया, इण जो कर्णमाल ऋषि पाप करियो नी, वो पाप हूँ ओढूं। बिन कह्यो, चिड़ी के रे चिड़वंता खामद, झूठो कलंक म्हारे मती लगाय। लगाय। ए कर्णमाल रो पाप लीजो, मुख खोल कही नी बात। जा। के कर्णमाल जो पाप करियो है, वो पाप हूँ ओढूं। जण चिड़ी के तू हाची, यूं मोटो संसार में पापी कोनी। अजय कान में बटन रुकी नी, पीठे माडा हाथ दे दिया। क्यों इतना कर्णमाल ऋषि क्यों? मारा ही कान रा बिंडा में भरना, मारी काना में रेणो, मन मोटो हगळो पापी बताड़ो। ए लाख सोगनां काढ़ी थे एक कोनी मानी, म्हाल नाम ले जवाब कोनी आयो। बोले तो कांई मोटो पापी, जानूं मार देऊं तने। चिड़ी चिड़ी ने कैद कराई, कान भींच्या सूत रे साथ। साच कहूं मने मती सताओ, मैं रिख रिखां में लियो निवास। मार दो जानूं, बता हूं तो मोटो कांई पापी हूं। जरा कहे, तांता राखे चरे तिनकला। चिड़ियो कांई केवे? आ तांता राखे चरे तिनकला, आ मिरगली है थारी नार। यूं यूं ऊभी मिरगी, अदला बदला आगो लार। एक मालूसी, बा धोबिया लड़की है, यूं ऊभी मिरगी बण गई। और आ तेरे गोडे कर बैठी बा धोबिया लड़की बा स्त्री है। और इरी पाप लागणे हूं, इरो श्राप लागणे हूं, थारी हजार भक्ति थी 1000 फुट थले गई। अरे सा। हजारों कोटि कन्या रो पाप लाग, तेरे ऊपर पाप चढ़ गयो। ते मोटो संसार में कोई पापी है ही कोनी। जण जमीन जाई रे, पक्षी जूणी में ऊपरो। और कितनी बड़ी बात की, इतने की बात तो बिल्कुल आती है। आ चिड़िया ने कियो, चिड़िया तू मारो गुरु है, अबे मने बता, मारो पाप उद्धार कीकर करे? ओ मारो पाप कियां उतरे? ज्ञानी गुरु चिड़कला साचा, लगियो कलंक मारो पाप उतार। ओ कलंक मारो कीकर उतरे? ओ मारो पाप निवारण कीकर वे? ज्ञानी गुरु चिड़कला साचा, लगियो कलंक मारो पाप उतार। मैं जोर नेकियो जुगत विचारो, किस शब्द उतरूं पार। पार। तारा के मैं शब्द जोर नेक दियो। अबे मने एड़ो शब्द बता दे, किस शब्द हूं पार उतरूं। जण चिड़ियो केवे के जड़ री जूण पाओ जोगेश्वर, मिर्गा होय के सांदो फाल। एड़ी भगवान को प्रार्थना कर, मिर्गे को रूप धारण कर। आ मिर्गे को रूप धारण करो, एड़ी मनोकामना पूर्ण करो, तो थारी भक्ति पाछी सफल। जड़ री जूण पाओ जोगेश्वर, मिर्गा होय के सांदो फाल। रतन दान देवो जोगेश्वर, मारे सैन शब्द सूं उतरो पार। आ सैन है। बैठे में घोर तपस्या करी के, कर्मा ऋषि ने तपस्या करी, भगवान ब्रह्मा जी वरदान मांग, मिर्गे को रूप धारण कर। अन मिर्गे को रूप धारण कर परो, और बांरो हिरणी और मिर्ग को संबंध हुए। बी टेम राजा पिंड जको शिकार आ गया। अरे सा। पांडवां रो पिता। पांडवां रो पिता शिकार आता पण कोई मिर्ग हामी आवे सा। आवता पण राजा पिंड गोडी डाल ठोकी बाण जो छेद कर दियो। मिर्गे ने खत्म करता पाण बी हिरणी श्राप दे दियो, हे हत्यारा, हे पापी, हे दुष्टी। कितना बरसों मारी अभिलाषा भगवान आज इच्छा मेरी पूरी करे हो। आ थे मेरे पति ने खत्म कर दियो। राजा पिंड, इसी प्रकार तू राणी वांछता, तू खत्म हो जा। अरे सा। वो श्राप दे दियो। अठे हिरणी को श्राप हो राजा पिंड ने। जण अठे राजा पिंड ने कियो, भाई, कुंता हूं तो आपणे श्राप है, मात का नाम दासी, यूं आपणे कोई श्राप कोनी। बठे जार भोग भोगियो, बीरो नोकड़ो बणियो, वो नोकड़ो बीरो जन्मियो, दासी बची। हाँ, और बठे राजा पिंड जो खत्म। हाँ, मात का दो ही। मादरी में शास्त्र को बता रही है, मारी कथा में नहीं कहे। अरे माता कुंता सत में आ बात कही कोई। हाँ, ये तो दो बताया फिर मैंने। शास्त्र बता रही हो, लेकिन आ कथा नहीं कहे। और माता सतभागी बी में आ बात पांच ही बताई, बी में एक बताई। आ कांई केवे अठे? नुकड़ो केवे, हूँ सतभागे नुकड़ो सायर, कुल रे काज भयो मैं कायर। माता ही मिर्गा री मादी, जिण कारण भयो अपराधी। चार पोर गायां रो चाकर, विसा बैल लिखिया दो आखर। पैराग पड़े डाला पूरा, दृष्ट बुद्धि में दिसे दूरा। 12 वर्ष मारे वस रो बांधो, मैं बंदियो भातो कदे नहीं। आ एड़से सो मारा आम मानसी, अलसी आम मानसा एला, अलसी आम मानसा एला, अलग दिसे पीला ही। पीला। एकदम आवा पाप का पीला पट गया। कंजी राणा पड़ गया ना। दो काम हुआ, एक तो सतभागण बा टोकड़ की जगह भी यही, और एक आंबा पाक बड़ा पीला पट गया। दो सहदेव सतभागण हो गया, नुकले हो। और अब द्रौपदी को नंबर आयो। द्रौपदी ने कियो, द्रौपदी सतभाग। बैठे द्रौपदी, आए सतभागे भगवान ने अरदास करी, हे प्रभु, माता पांडवां री लजा राखी, माता कुंता री लजा राखी, इसी प्रकार मोरी लजा राखी। आइंदा द्रौपदी सतभागे, कांई केवे, कांई बातां बोले। ओ यो सतभागे। ओ भिया उठाय खंभे हेठे दियो रे। पाप नहीं लागे एक रती। वाह वाह, नाम राज रो, बैठी अपनी राम सभा रो। कृष्ण भगवान की जय हो। अब द्रौपदी सतभाग्यो है। के यूं सतभागे द्रौपदी राणी, पतरा की म्हारा सारंग प्राणी। आ धराभूमि साई सारा, के जल मीठा के जल। ए महाराज, कठी जल मीठो कठी। लोके मैंने पांच भरतारी, होता पुरुष बीच एक हूँ नारी। मैं रिझ गिझ रहती दूरी, मैं विराट नगर में करी मजूरी। और मन कियो काम मैं सभी रो करियो और मन दियो सो पांडवां ने दियो। मैं घूंघट घाट घणे कर चलती, चौड़े चौक चौवटे चलती। आ चौड़े चौक चौवटे चलती, मैं भिड़्या बिजोग भगत री बेनती। भिड़्या बिजोग भगत री बेनती, देवल जाय परिक्रमा। बेनती। देवल जाय परिक्रमा देती, चारणा प्रभु रा। बेनती। आ पापीड़ो दुष्टी आयो, मत कीजी मारो पलो समायो। समायो। आ कल कुंजर मारो पलो कसीजे, अलगो नेड़ो कोई नहीं दिसे। काई के रे भानु लश्कर लियो, भीं उठाई पिण खंभे हेठे दियो। दिन बदे देवायत देखे, वो दिन जाइयो एक अलेखे। इन से मारे आम पलकड़ियो, पलकड़ आम पले आय पड़ियो। आ चोण पिण मारी छाप सबोली, गटगी रे पांडवां करमां री बेड़ी। सत रा भाई सतगुरु भागे, जुग जुग पांडवां शरणे राखे। तजे पोरे त्रिलोकी तारे, तो भुंजड़ो हमलो हो गयो पांडवां री द्वारे। कृष्ण भगवान की जय हो। ए राजा विराट रिया पीठे। अरे नाम तो अलग अलग हा। हाँ साहब, बीर नाम को द्रौपदी सेंतरी हो, युधिष्ठिर हो, और वीर लला हो, अर्जुन रो, युगरा रा अलग अलग नाम। कंक भीर हो। हाँ, कंक भीर हो। ये युधिष्ठिर, युधिष्ठिर। हाँ, हाँ, कंक, युधिष्ठिर वीर नाम, वीर लला हो। और सेंतरी हो, एक नाम द्रौपदी हो। और नाना रसोड़ राखोड़ी। हाँ, तो आ केवे, इर पर भी कुछ राजा विराट रे एक साळो कीचक दानो। बिण कुदृष्टि निजर धरी। तो द्रौपदी जा अपनी बेन के बिया, वो कुदृष्टि निजर धरे। पहली भी एक दिन डर बतायो। एक दिन बिन बुला परो, आ द्रौपदी कियो, म्हारा दो आकाश में गंधर्व छोड़ूड़ा है। म्हारे पर कुदृष्टि निजर धरे, मने वो जीव हाथों हाथ खत्म कर देवे। तो भी मान्यो कोनी। अदर आखिरी में बेन जार की हो गई, इसी प्रकार दृष्टि धर रही है। बेन के तुम थारा कपड़ा मन देवो। जा परो कपड़ा पैर परो, कीचक दानो आयो, पटक परो मार परो, गांव बाल चढ़े के खंभो जको देवी री मिंदर हो, खंभो ऊंचो कर परो खंभे हेठ देर आई। अब कोई गांव रा लोग भेळा होया, सुण देखियो, वो काई हुयो, किण मारियो ने, एड़ो महान जो तो कुण हो, कीचक दानो गांव घालियो, कीचक दानो महान पहलवान हो। बठे अगले गांव रा भेळा हो गया, बठे सेन भगत हो गयो, मारी जो मंठा है। आ दादा रसोड़ में राखो नी, बिण मरा दियो। बिण मरा दियो, बिण मने एक दे कियो इने, के दो आकाश में गंधर्व, गंधर्व मार दियो। राजा विराट की बिल्कुल सही बात है। लाओ सेंतरी लार भेळी होम दो। बिने होमण वास्ते बीठे बेंत री सही सो, जिता किता ऊभा नी। नगर एक बात बोली, अगला भी एक रत्ती होम दी अगला। तो एक काम द्रौपदी के महाराज बेंक नु करा दिया। ये सतभागे द्रौपद राणी, पतरा की माँ सारंग प्राणी। धरा भोम पे साही साला, के जल मीठा, के जल खारा। लोक एवं पांच भरतारी, तां पुष्प एक नारी। रिजमित गिजमित रहती दूरी, विराट नगर में करी मजूरी। रियो काम सभी रो करियो, मन दियो सो पांडवां ने दियो। घूंघट घाट घणे कर चलती, चौड़े चौक चौकठे चलती। चौड़े चौक चौकठे चलती, मिलिया बिजोग भगत री बेनती। मिलिया बिजोग भगत री बेनती, देवल जाय परकमा। देवल जाय परकमा देती, चारणा प्रभु रा। आ पापीड़ो दुष्टी आयो, मत कीजी मारो पलो संभायो। कल कुंजर मारो पलो कसी जे, अळगो नेड़ो कोई नहीं। काई के रे बांधो लश्कर दियो, भीं उठाए खंभे हेठे। दिन बदे देवायत देखे, बो दिन जाजो एक अलेखे। इसे सो मारा आम पलक लियो, पलक आम मारे पले आय पड़ जियो। पड़ जियो। तोड़ बीड़ मारी छाल सबोली, कटकी पांडवां करमां री बेड़ी। अब आंबा टूट तो गया। अरे सा। आंबा एक हाथ टूटिया पकौड़ा देता। अड़े दे टूट तो आधे टायर पर अटक गया। पल्ले रे और आंबे विचार रह गया। थोड़ी जती रह गई। द्रौपदी कोई बात बाळो से तबड़े सराउन जानती। गोद में, गऊ को पीछे गोद में लाई। पति को प्यार करे जैसे करती है, बा बात कई को छिपा ली हंकर में। अरे सा। और ए सिंगार को छांटो लागुड़ो। बा कहता ही आंबा टूटे तो ढिगला लाग गया। बोलो विष्णु भगवान की जय हो। काय सती पांडु आंबा नु बस ये चीज आमरस बनावे, बे टोकरी के ऊपर खीर बनावे और बस चावला री खीर बना परी, काई दरवाजा में भोजन करावे, काई बातां बन जावे सा। मामी रा मेवा मीठा। हाँ, मामी रा मेवा वो मीठा। ओ करणी रा मारे मोती मीठा रे। ओ इमरत नीरे जी कोया दादा। हाँ, इमरत नीरे जी कोया वो दादा। ओ शिवजी रा व्रत पांडव करिया रे। ओ करिया व्रत बारी बड़ी कमाई। हाँ, करिया व्रत बारी बड़ी वो कमाई। ओ पांडवां रे घरे बंटे बधाई हो रे। ओ केसर रा कपूर, कपूर रा कुल्ला, केसर रा तिलक, कपूर रा वो कुल्ला। पांडवां रा मार्ग दारू दिशे खुला रे। भगवान के बदो बदो पांडु आशीष। हाँ, बदो बदो रे पांडु आशीष। ओ के हो जोरे केरुरा दुशीष रे। ओ पांडवां री मदा परम गुरु आवे। हाँ, पांडवां री मदा वो परम गुरु आवे। शाबाश, शाबाश। अमर हो जो। केवे सती पांडु आमा ने वा शिव जी ने आमरस बनायो है। आ चावलों खीर बनाई है दूध री। अरे सा। आ तीनों चीजां मिला अपने गुरु दरबार साहब पर भोजन करावे। भोजन करायो सा। का माँ अमी रा मेवा मीठा, आ करणी रा फल बुद्धि हूँ दीठा। दीठा। का इमरत नीर झिंगोलिया दादा, शिवजी रा व्रत पांडवा पाळ्या। करिया। आ करिया व्रत पर फली कमाई, पांडवा रे घर बंटे बधाई। केसर रा तिलक कपूर रा कूला, पांडवा रा मार्ग चारूं दिस खुला। भगवान आशीष दी के बधो, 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 बधो रे पांडु आशीषां। अरे सा। बधो, बधो रे पांडु आशीषां, के होजो केरू दुशीता। के पांडवां री माता परम गुरु आवे तो धिन पांचों जी अमर से पावे। पांडवां री माता परम गुरु आवे, धिन पांचों जी अमर से गावे। सत रा भाग सतगुरु भागे, जुग जुग पांडवां शरणे राखे। आ तीजे पोरे तिलोकी तारे, तो भुंजड़ो हमलो गयो पांडवां री द्वारे। बोलो विष्णु भगवान की जय हो। विष्णु भगवान की जय हो। इसी प्रकार भगवान के नहीं होने की बातां ही, ये सत री बातां के आठ पोर सत कर बताई। अरे सा रे, बहुत बहुत।